एगो मर्द बड़े यह कृष्ण के जन्माष्टमी आइल बा। मेहरारू इंतजार करतिया कि सावन में ना आइल है कि बाबा धाम जाई। बुझा था कि जन्माष्टमी में ना आई है। आएंगे करते करते दशहरो फेल कर दिए कादू। मौगी बड़ी चिंतित बिया काहे कि पति बड़े प्रदेश, पत्नी बेचारी उदास घर में रुवतिया। अरे कौन पति? चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति? कौन पति? चाय पति की मनोहर पति। हाँ की दाढ़ी बनावे वाला पति। तू अपना मौगी के कौन पति हुआ? आज भर दाढ़ी बनावे वाला बुझली। दाढ़ी बनावे ला हुआ? हाँ जी। तब तो दाढ़ी बनाओ थोकबा, एकदम मसाज करो थोकबा, हाँ हाँ ब्लीचिंग स्लीचिंग, हाँ आईब्रो कर बनावे ला। हाँ हाँ आई रोज खड़िया छील दी तमर कलमो कर देबो। सवेरे सैलून पर छुरी कैची घरे बा। हरी बाबू एक बेर और छील दई कर रोशनी कर खत्म हो जा। भाभी काहे रोवतारू हो सवेरे से? आज जन्माष्टमी बा तू बैठ के रोवतारू। सवेरे तारा दुआर पहुंच तो देखत जे गोबर फेंकले बाड़ू। आ गोबर फेंक के खेत में आके दूरा पर बैठल बाड़ू। 12 बजे नहीं है तो देखत जे जन फेंकले बाड़ू ओकरे के गोबर पाथत तारू। आ ए बरा देखत जे बैठ के लेड़ी बाहर तारू। काहे रो तारू भाभी? कोनो टेंशन बका? आज कृष्ण के अवतार हवे या तो रो तारू? इतना मत रोवाओ, इतना मत रोवाओ ना तो सनई के फूल हमार गिर जाई। सनई के फूल देखले बड़ी, सनई के फूल के चोखा खैले बड़ी। तो यह नाता लोग के मिली, बिहार के लोग के मिली। सनई के नेकू खैले अगर रसरी देखले बड़ू नखी खैले ना। कोहड़ा के पतई के कूचा खैले बड़ी इहो ना। घेवड़ा के कोढ़ी के चोखा खैले बड़ी इहो ना। तो खैले का बड़े पैठा खालिस का रे वो नहीं के खैले उहो ना। ओ समझ गई। काहे रो तारी पहले ही बताओ। ए हमार दीदी एक थप्पड़ मारे तो आंख में छुल छुल लोर फेंके लगबू। हम तोरे के भाभी कहते ते हमरा के दीदी कहे को लेहा। हम तोर देवर बन के पूछता नहीं ते दे आदिन कहतरी। अब हाला चलाक बड़े रे। आई दीदी के चिन्ह गइलू, आई अपना जीजा लोग के चिन्हते नहीं खू। काहे रो तारी पहले ही बताओ। सबरे बहुत गोबर फेंकले। हमर राजा जी हमर करेजा 3 साल से बहरा बारे। हम उनकर के फोन कैनी हा, कहनी कि आज जन्माष्टमी हा रउरा आइम की ना। तो कहा तरन कि तू अपन जन्माष्टमी भूख, हमरा से कोनो मतलब नहीं के। कल ये जन्माष्टमी अपन भूख हो हमारा मतलब नहीं है। जन्माष्टमी एगो ऐसा त्योहार है, कृष्ण के जन्माष्टमी हो। राम के रामनवमी में कृष्ण के जन्माष्टमी में अंतर बा। हमार बाबूजी कहिए लड़काई में जब हम भूख जाए जना बेरा 12 बरिस के रहनी तो जब जन्माष्टमी भूख तो हमार बाबूजी कहे रे पागल जन्माष्टमी ओकरे के 8 बेर खाई जाला ओकरे नाम अष्टमी हो। हाँ हाँ एमे खाई ना जाला कह के बाग पागल बिस्कुट खाई जाला। हम कहे तो बिस्कुट अनाज तो वो अनाज बनावेला वो मशीन में पेर के बनेला। अब हमार बाबूजी सोचे जे कहीं खराई हो जाए तो चाहे जे के पुट पट के बिस्कुट वा खिया दिया। कहिए अनाज तो होला जब चूल्ही पर बनेला इ तो मशीन में से पेर के फेंक देला। वह मौगी रुआती है बेचारा प्रदेश में बा आई घरवे बाड़ी।
रोआ तारी अपना बलमुआ के याद कर तारी हमारे संदेवर से सुनाओ तारी दुखवाया पर सुनाओ तारी दुखवाया पर पिया परदेश में बस गईल जाके पिया परदेश में बस गईल जाके रही रही याद बड़ी आवे सजनवा हो अरे हमर बलमुआ हो अष्टमी में याद बड़ा आवे बलमुआ हो अष्टमी के याद बड़ा आवे मुड़की मारे के बाद ना मुड़की पहले एगो मारे के बाद करो बाद 3 गो धाई धाई मारे के बाद अष्टमी बितावला सैया अष्टमी तो बिताइए दलो इबे न कइलो अब कि ना 3 गो मारे के बाद 1 2 3 विजेंद्र गिरी A B C यह 3 गो मारे के बाद अष्टमी बितावला सैया जी घालो तनी अपनो एगो मार के दिखाई हम काहे के मार दी भाद भदोरी में मारे जाई आ कहीं मारी अब पैजामा में बैंक ढुक जाओ अष्टमी बितावला सैया बीतल जा समानमा ए अष्टमी बितावला सैया बीतल समानमा अरे काहे लागी पिया हो करब लगवनमा बलमुआ आई दशहरा अरे दुख होई हमारा आई जब दशहरा दुख होई हमारा बताओ कितना दुख होइयो बेरा एंगे सब त्योहार है जाई आ तू अइबे न करबो आई जब दशहरा दुख होई हा
अरे बोलमुआ हो बोलमुआ हो बोलमुआ कहते तो हिता कहता रहे अपन मुंह नहीं कर देखल एकर मुंह देखल आ कछुआ के देखल बराबर ए बोलमुआ हो रतियो के नींदियो न आवे ए बोलमुआ हो इहे हो इहे हो रखल सबतिया ए सुनीले बलमुआ का दो रखल सबतिया अरे घरवा में रोवतारी बियही अवरतिया जा जाए शर्मा जाए शर्मा जी तारा तनको एकरा बोलमुआ के बुलाना देला आ जब ले आवत है तब ले तेहरा में तारा चल न जला घरवा जा जाए भोला अरे दुख बड़ा होला जा जाए भोला दुख बड़ा होला काहे मोरा दिला तड़पावा बलमुआ हो अरे सजनऊ हो सुतलो पनिंदियो न आवे ए बोलमुआ हो सुतलो पनिंदियो न आवे अरे निदियो न आवे पिया अब एगो भजन गाए काहे कि बेरा